ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। आकाशवाणी ले आज प्रसारित मन की बात कार्यक्रम म प्रधानमंत्री ह प्रदेश के माओवाद प्रभावित दंतेवाड़ा जिला म शिक्षा के क्षेत्र म आवत बदलाव के गोठबात करिन। मन की बात म प्रदेश के कोरिया जिला के उदाहरण देवत इहां के आदिवासी किसान मन ले बनाए गे एक ठिन शुद्ध जैविक मधुरस सोन हनी ब्रांड के करिन चर्चा अउ महासमुंद जिला म आने-आने सड़क दुर्घटना म सात झिन लोगन के मौत। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन हे कि ऑपरेशन सिंदूर ह दुनिया भर म आतंकवाद ले लड़ई म नवा उछाह भर दे हे। आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म प्रधानमंत्री ह किहीन कि ऑपरेशन सिंदूर सिरिफ सेना मन के काम के संगे संग राष्ट्र के संकल्प अउ साहस ल बताथे। ऑपरेशन सिंदूर के दौरान हमर सेना मन ह जउन हिम्मत देखाइन, ओखर ले हर हिंदुस्तानी के सिर ऊंचा होगे। हमर सेना मन ह सीमा पार करके आतंकवादी ठिकाना ल खत्म कर दिन। प्रधानमंत्री ह किहीन कि ऑपरेशन सिंदूर के दौरान देश के हथियार के प्रयोग करके भारत ह दुनिया ल अपन ताकत दिखाए हे। ए अभियान के बाद पूरा देश म वोकल फॉर लोकल ल लेके एक ठिन नवा ऊर्जा दिखत हे। श्री मोदी ह देश के जम्मो मनखे मन ले देश म बने उत्पाद मन ल प्राथमिकता दे के विनती करिन। प्रधानमंत्री ह किहीन कि ऑपरेशन सिंदूर ह पूरा देश म राष्ट्रभक्ति के भावना भर दे हे अउ देश के तिरंगा ल ऊंचा उठाए हे। देश के कतकोन शहर मन म तिरंगा यात्रा घलो निकाले गिस। कतकोन शहर मन म सिविल डिफेंस वॉलंटियर बनाए बर बड़ संख्या म युवा मन आगू आवत हे। प्रधानमंत्री ह मन की बात कार्यक्रम म किहीन कि छत्तीसगढ़ के नक्सलवादी वाले जगह के लइका मन म विज्ञान कोति रुझान जादा हे अउ खेल मन म घलो बढ़िया प्रदर्शन करत हे। ओमन किहीन कि दंतेवाड़ा जिला म कक्षा 10वीं अउ 12वीं के परीक्षा परिणाम शानदार रिहिस। करीबन 95 प्रतिशत रिजल्ट के संग ए जिला 10वीं के नतीजा म पहिली जगह बनाए हे। त उहें, 12वीं के परीक्षा म ए जिला ह प्रदेश म छठवां स्थान पाए हे। एक समय अइसे रिहिस, जब दंतेवाड़ा जिला म माओवाद के डर रहय, फेर आज शिक्षा म इहां के पढ़इया लइका मन ह झंडा गाड़त हे। मन की बात कार्यक्रम म प्रधानमंत्री डहार ले दंतेवाड़ा के प्रशंसा उपर कलेक्टर ह आकाशवाणी ल बताइन कि जिला प्रशासन डहार ले विशेष रूप ले पोटा केबिन म चलाए गे छू लो आसमान कार्यक्रम ले एह संभव हो पाइस। प्रधानमंत्री ह किहीन कि विश्व मधुमक्खी दिवस भारत म स्वास्थ्य, रोजगार अउ आत्मनिर्भरता के उदाहरण हरय। प्रधानमंत्री ह प्रदेश के कोरिया जिला के उदाहरण देवत किहीन कि इहां के आदिवासी किसान ह सोन हनी नाव ले एक ठिन शुद्ध जैविक शहद ब्रांड बनाए हे। जानबा के मुताबिक, कोरिया जिला के सोनहत गांव म मधुमक्खी पोसे बर किसान मन के चयन करके 7 दिन के विशेष प्रशिक्षण दे गिस। कलेक्टर ह बताइन कि ये परियोजना दिसंबर 2024 ले शुरू करे गे हे। मन की बात कार्यक्रम म श्री मोदी ह विश्व योग दिवस ल लेके किहीन कि एसो घलो दुनिया के लोगन मन म योग ल लेके जोश अउ उछाह देखे जात हे। प्रधानमंत्री ह किहीन कि देश म पहिली खेलो इंडिया यूथ गेम्स सफल रिहिस अउ एमा कुल 26 रिकॉर्ड बनिस। प्रधानमंत्री ह कतकोन स्कूल मन म लगाए जात सुगर बोर्ड के घलो जिकर करिन। ओमन किहीन कि सीबीएसई के ए पहल के उद्देश्य हे कि लइका मन ल उंखर सुगर इंटेक के बारे म जागरूक करे जाए। प्रधानमंत्री ह मन की बात कार्यक्रम म पेपर वेस्ट अउ रिसाइकलिंग के घलो जिकर करिन। ओमन बताइन कि एक ठन पेपर के रिसाइकलिंग ले 17 ठिन पेड़ कटे ले बचथे अउ हजारों लीटर पानी के बचत होथे। ओमन लोगन मन ले विनती करिन कि ओमन घर अउ ऑफिस मन म पेपर ल अलग करके रिसाइकलिंग के काम म योगदान करय। मन की बात कार्यक्रम म प्रधानमंत्री डहार ले दंतेवाड़ा अउ बस्तर के प्रशंसा उपर मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह उंखर आभार जताए हे। मुख्यमंत्री ह किहीन हे कि छत्तीसगढ़ के सरकार ह प्रधानमंत्री के विकसित भारत के नक्शा कदम म चलत हे अउ विकसित छत्तीसगढ़ ए अभियान म अपन बड़का भूमिका निभाही। नीति आयोग के मुख्य कार्यकारी अधिकारी बीवीआर सुब्रमण्यम ह किहीन हे कि भारत ह जापान ल पाछू छोड़त दुनिया के चौथा सबले बड़का अर्थव्यवस्था वाले देश बन गे हे। दिल्ली म नीति आयोग के गवर्निंग काउंसिल के बइठका के बाद डॉक्टर सुब्रमण्यम ह विश्वास जतइन कि अवइया 2 ले 3 साल म भारत ह तीसर सबले बड़का अर्थव्यवस्था वाले देश बन जही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। रायपुर म एक झिन मरीज म कोरोना संक्रमण के पुष्टि होए के बाद स्वास्थ्य विभाग ह जम्मो जिला बर दिशा निर्देश जारी कर दे हे। स्वास्थ्य अउ परिवार कल्याण विभाग ह वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले जम्मो जिला के सर्वेलेंस अधिकारी मन के संग बइठका करिन। बइठका म आयुक्त स्वास्थ्य सेवा डॉक्टर प्रियंका शुक्ला ह निर्देश दिन कि अस्पताल मन म अवइया अइसन मरीज, जेमन ल सर्दी, खांसी, बुखार या गला म खराश होय, त ओखर मन के बने ढंग ले जांच करे जाय। ओमन किहिन कि एकीकृत रोग निगरानी के दिशा निर्देश के मुताबिक सीवियर एक्यूट रेस्पिरेटरी इन्फेक्शन वाले मरीज मन के डॉक्टर के सलाह के बाद भर्ती करे जाय। त एती स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह विभाग के जम्मो अधिकारी मन ल इन्फ्लुएंजा जइसन लक्षण के निगरानी करे के निर्देश दिन हे। झीरम घाटी म कांग्रेस नेता मन ऊपर होए हमला के आज 12 साल होगे। आज प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज ह झीरम घाटी म बने शहीद स्मारक जाके कांग्रेस नेता मन ल श्रद्धांजलि दीन। एती भाजपा के प्रदेश अध्यक्ष किरण सिंह देव अउ कार्यकर्ता मन घलो दरभा जनपद पंचायत जाके शहीद मन ल श्रद्धांजलि दीन। जानबा के मुताबिक, 25 मई 2013 के झीरम म माओवादी मन डहार ले करे गे हमला म कांग्रेस के बड़का नेता अउ सुरक्षा बल के जवान मन के मौत हो गे रिहिस। महासमुंद जिला के तुमगांव म राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक 53 म एक ठिन तेज रफ्तार कार ह खड़े हाईवा ले टकरा गे। ए घटना म तीन झिन लोगन के मौकच म प्राण छूट गे अउ तीन झिन आने मनखे मन गंभीर रूप ले घायल हो गे हे। हमर संवाददाता ले मिले जानबा के मुताबिक, कांकेर जिला के नरहरपुर म एसबीआई बैंक के मैनेजर चंदन अभिषेक ह अपन गोसइन, बेटा, मां-बाप अउ ड्राइवर के संग झारखंड के बोकारो ले रईपुर आवत रिहीन, तभेच हुरहा उंखर कार ह कोडार डैम के तीर खड़े हाईवा ले टकरा गे। उहें, इही जिला के सरायपाली म काली संझा एक ठिन फटफटी म बइठे चार झिन मनखे मन बिजली के खंभा ले टकरा गे। ए घटना म दू झिन मनखे के मउकच म प्राण छूट गे, त उहें आने दू झिन मनखे मन के रईपुर म इलाज के दौरान मउत हो गे। गृह विभाग के अपर मुख्य सचिव मनोज पिंगुआ के अगुवई म मंत्रालय म होए समीक्षा बइठका म राज्य म सड़क दुर्घटना मन ल रोके बर निर्देश जारी करे गे हे। श्री पिंगुआ ह किहिन कि सड़क सुरक्षा उपाय सबके सहभागिता ले होना चाही। संगे संग सड़क दुर्घटना ल रोके अउ यातायात ल बने ढंग ले बनाए ऊपर जोर दे गिस। ओमन दुर्घटना वाले जगह के पहिचान करके सुधार करे के बारे म किहिन। बइठका के दौरान परिवहन विभाग के सचिव एस प्रकाश ह विभागीय गतिविधि के बारे म जानबा दिन। अउ अब पेश हे मौसम के हाल। मौसम विभाग ह प्रदेश के करीबन आठ जिला मन बर ऑरेंज अलर्ट जारी करे हे। एमा सुकमा, धमतरी, महासमुंद, जशपुर अउ रायगढ़ शामिल हे। ए जिला मन म जोरदरहा हवा गरेर के संग गाज गिरे के अउ बरसा होए के संभावना जताए गे हे। मौसम विभाग के मुताबिक अवइया 24 घंटा के दौरान राज्य के कोनो-कोनो जिला म गरज चमक के संग हल्का ले मध्यम बरसा हो सकथे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। आकाशवाणी ले आज प्रसारित मन की बात कार्यक्रम म प्रधानमंत्री ह प्रदेश के माओवाद प्रभावित दंतेवाड़ा जिला म शिक्षा के क्षेत्र म आवत बदलाव के गोठबात करिन। मन की बात म प्रदेश के कोरिया जिला के उदाहरण देवत इहां के आदिवासी किसान मन डहार ले बनाए गे एक ठिन शुद्ध जैविक मधुरस सोन हनी ब्रांड के करिन चर्चा। अउ महासमुंद जिला म आने-आने सड़क दुर्घटना म सात झिन लोगन के मउत। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।